अच्छा, नू बता, तेरा जी लग गया? मेरा जी कड़े लागै था, कै दिन हो गए तेरे मामा के जाए तने। फिर मैं के करूँ, कह के ना गई थी ब्याह है। फिर फोन भी तो कर सकै थी, ना फोन करे तने। फोन ना मिल्या मन्नै, ना मौका मिल्या, इसा तन्नै फोन ल्या के दे राख्या मेरे तै। अच्छा, तन्नै के मैं तै ल्या के दे राख्या है? मन्नै तेरे तै कितनी बार कह ली, थोड़े रपिये दे दे, फोन ले लूंगा मैं। अच्छा, फोन भी मैं ही दुआ दूँ? फोन तो तन्नै मेरे तै दुआणा चाहिए। अर तू पहला आदमी मन्नै इसा देख्या है जो मेरे पे फोन मांगै। लोग तो बेरा नी के के दे दे हैं प्यार में। यार, तन्नै बेरा है मेरे हालातां का, मैं नौकरी लग गया ना, तेरे सारे सपने पूरे कर दूंगा। और जो तू कहोगी ना, तन्नै वो ही ल्या के दूंगा। इस बात का तो बेरा है मन्नै। देख, इतने नौकरी नहीं लगदा ना, इतने थोड़े बहुत पीसे दे दे तू, फोन ले आऊंगा मैं। दुआ दूंगी फोन, मैं कद नाटूं। भाभी, तू याड़ै के करै है? हैं, मैं आड़ै तो गोसे लेण आई थी। यो कौन था? कौन है यो? यो तो भाभी गोसे पूछण आया था। लुगाई पताई जै गोस्यां की पूछदी हो ना, तो जचा है। यो छोरा के करेगा गोस्यां का? ओहो भाभी, तन्नै कोनी बेरा के? प्लांट है इनका रसगुल्ल्यां का, अर ज्यांतै बूझै था कोई बिटोड़ा बिकाऊ हो। इसा इसा के रोज रसगुल्ल्यां के प्लांट राख गए हैं अर रोज उखड़दे दिखै हैं। एक बात बताऊं, जिस उम्र में तू है ना, इस उम्र में मैं आके जा ली। जै इसी कुसी कोई बात हो ना, तो मन्नै पहला ही बता दिए। तेरी भाभी कम, तेरी दोस्त घणी हूँ मैं, ठीक है? ना ना भाभी, इसी कोई बात ना है, अर मैं इसा कोई भी काम ना करूँ जिसतै थारी नाड़ नीची होवै। चलो, अच्छी बात सै, जै इतना ही सोच के चालै है तो, पर या उम्र इसी होया करै, चाहे तो टाबर ही में पटड़ी उतर जा, अर चाहे किमे हासिल कर जा, हैं? अर ठीक सै, चल, एक ठेल और बड़ी रही है, ठा के ल्यावांगे, आजा। चल भाभी। कर लिया के डांगरां आळा? लाग री सूं। फिर छोह में क्यों आ री सै तो? तू तो नू देखदा है कोनी कितनी भीड़ की जगह सै, ये जाके जंगले कोनी खुलवा सकदा आड़ै के थोड़े मोटे? तू एक बात बता, या ओड़ तो जगह है, इसमें झांकी जंगले कढ़वाए दिए तो बचेगा के? तो मन्नै ना बेरा, ये दीवार फुड़वा के ना, अरे सरकवा ले इसने माड़ी सी, नी तो डंगरां की खराब माटी। देख ये गंडासा भी क्यूकर लाग रहा सै। घणी स्याणी बणन की जरूरत कोनी। एक बात बता, तन्नै मैं न्यू कहूँ था, डट जा को दिन, फिर दूसरा प्लाट ल्यांगे, उड़ै करांगे डांगर ढोर का। इब आड़ै बता, पड़ोसियां कै सरकाई दूं के इन्हें? तो पशु सैं तो इन्हें खोल के कड़ै दबावैगा, करणा तो पड़ेगा किमे दबड़ दड़िया। अरे को दिन तो समाई कर ले, कर दूंगा, टेम आवै सै। इब तू नू बता, खड़े पैर किसे कन जब पीसे ले लिए, 2 रुपये सैकड़ा न मिले, कड़ तै पाड़ैगी? मन्नै तो समाई करदे करदे आधी उम्र काट दी यार, आधी बीच झुपड़ा में लिकड़गी, दिख गया ढंग मन्नै। अच्छा, यो डांगरां आळा इसा रह गया ना, तो उलाहणा दे सै तू। अरे रहण नै तो तेरा सुथरा बणा राख्या सै मैं। तो फिर डांगरां नै भी तो सुथरा चाहिए, ज्यूकर आपां नै सुथरा चाहिए ना, ये भी नू सोचैं के बढ़िया हो। इब न्यू कर, मेरे सिर पे बिठा दे ना। तन्नै तो, तेरी तो बिना हड्ड की जीभ सै, कहंदी हाणी बार कोनी लागै। 1 मिनट में कड़ै तै बणा दूं, न्यू बता। पड़ोसियां नै कहण जाऊं? पीपल के पत्ते सैं, तोड़ के ल्या दूं। ठीक सै, करनी तो तन्नै तेरे मन की सै। आए गेड़ा नू कह दे सै, इब इब का टाइम पास कर ले, अगले साल तो मैं करवा ए दूंगा इसनै, फुड़वा ए दूंगा, नू करवा ए दूंगा, ये दिन आ लिए। एक बात बताऊं स्याणी आरामदारी तै, घर क्यूकर बस्या करै है? बोल विचार की, आराम तै, दोनों न्यू सलाह करके। जिद तू मेरा न्यू में पड़ेगी ना, तो तू न्यू बता, आधा दिमाग तो तू खराब कर देगी। बता भाई, मैं कड़ तै बणवाऊंगा? ओहो, आज के समाई कोनी करण लाग री के? आज की बात सै, हैं? आए साल नू सरका दे सै, अगली साल कर ल्यांगे। मैं कितनी समाई करूं? ना वो छोरा सुणाई करै। जितनी अपनी आमदनी है ना, उस हिसाब तै ज्यादा करण लाग रहा हूं मैं। और न्यू करो, मेरे लतड़े पाड़ ल्यो। तो लतड़े पाड़ां तो के रपिये लिकड़ जांगे? हाँ तो फिर जिद्दे तो समझाण लाग रहा हूँ, कोई बात कोनी। थोड़े बहुत दुख सुख के दिन हो ना आपके, टाइम पास भी कर सकै है आदमी, आपका मन नै समझाणा के बड़ी बात सै। ठीक सै, गंडासा धोरै तै सैनी घाल के ना, अर गेर दे डांगरां कै, घाल घाल के मेरी तो कड़ टूटण नै हो रही सै। तेरा किम्मे भी कोनी टूटै, घाल के गेर दे, तन्नै चाहिए ब्याने। मैं तो एक बार उड़ै परन जाके आऊँ हूँ, वो नौकराम मर गया, उनके गोड्डा निवा के आऊंगा। तू नराए गोड्डे निवाण का रह गया, घर का कान्नी देख्या कर तू, बेरा सै मन्नै तेरा। ना मेरी उठ बैठ और खो दे तू। इसनै तो चाहिए बहाने, मैं जाणदी कोनी। ईब जाके ओड़ै सब दिन ताश पीटेगा, अर मैं आड़ै इन डांगरां गेली लैंग ठैंग होई रहूंगी। इसका तो काम यही हो सै, कदे देख ले, मन्नै आड़ै चेप ज्या कर, आप चल्या जा सै, बाहर सरक जा सै। मन्ने आग लगाणी पड़े सब क्याहें कै। मैं तो न्यू सोचूं थी, टाबर पढ़ता लिखता हो ना, तो अलग बात हो है। इब तो पढ़दी नी, लिखदी नी, अर मैं न्यू सोचूं थी, इस खातर कोई ढंग का रिश्ता देख के ने, अर एक दे दियो गेड़ियां में। एक बात बता मन्ने, तन्ने वा सुहांदी कोनी के, बाळक है? स्याणा, बात सुहाण की ना होती, बळद ने ना ब्याओ तो के बुड्ढा ही कोनी होवे। ऊं थम बाळक बाळक करी जाओगे तो वा बाळक ही रही जागी के? देख, अपणा घर में बड़े हैं, माँ बाबू है नी, उनने देखणा के करना के नहीं। स्याणा, मेरी बात सुन, कई बार है ना, बड़े जो चीज ना सोचें, कई बार वा चीज छोट्यां ने सोचणी पड़े है। ठीक सै? कोई बात कोनी, मैं एक बात बताऊं तेरे ते, घणी परेशान ना होवे, टेम सर ब्याही भी जाओगे। छोड़ इन बातां ने, कोई और बात कर ले। अर किसका फोन बाजण लाग रहा है बार बार? माँ का सै। तो फिर ठा लेण दे, कर लेण दे बात। पाछी कर लूंगी। तन्ने बेरा है, आज मैं घेर में गई ने। है। जिद एक छोरे धोरे बैठी थी या। अर पूछी तो मन्ने देखते वो छोरा भाज गया। अर पाछे न्यू बोली, बोले, "ये तो ने गोस्यां खातर पूछण आया था।" तो फिर हो सके है, वा के झूठ बोलेगी तेरे ते? अरे एक बात बता मन्ने, बे मान ले कोई छोरा उसके धोरे बैठा था, कोई बात करदा भी होगा, तू खुद अपने मुंह तै न्यू कह दे, गोस्यां खातर थी, तो इसमें एतराज के है? एतराज की बात ना होती, ओड़े चल मैं चल गई, और भी कोई बगड़ का देखे, गाम का देखे, सौ तरियां की बात जावे दुनिया की बन में, ठीक सै? और कहंदे की जबान ना पकड़ी जा, मारते का हाथ पकड़े जा सके है। इसी कोई बात कोनी, मन्ने मेरी बेबे पे विश्वास है। इसी कोई बात होगी नी, वा जरूर तेरे आगे बतावेगी, नी मेरे आगे बतावेगी। चलो ठीक सै, मालिक करे तेरा यो भरोसा बण्या रहे, ठीक सै। अर एक बार है ना, वो खंभा पे चढ़ के ने देख आ, आज फेर अपणा तार बळ रह्या है। तार के, मन्ने बिजली आले धोरे फोन करया था, वो भी नरे लारे दे रहे हैं भाई, आज नहीं तड़कै आऊंगा, तड़कै नहीं परसों आऊंगा। यो महावीर है ना, यो रोज खड़िया नाश करे। क्यों? नूने तै तो यो महावीर तार लगावैगा, नूने तै रामकुंवर लगावैगा। इनके आपस में तार भिड़े हैं ना, जिद अपण आला तार बळे हैं। तो फिर न्यू करूँ, दरखास्त दे दूँ मेरे साले की। दे दे, सुसरा का लाख 1.5 लाख का तळा आ जाएंगे, जिद आपे निचले डट जाएंगे। हैं? खून पी राख्या है, उनका चक्कर में नुकसान म्हारे। काल है ना, तीन बार झपके मारे हैं लाइट ने, बच गया, नी फ्रिज तो बळ गया होंदा, किसे का के बिगड़ा है। तो मन्ने तेरे ते इतनी बार कह रखी है, कम से कम नू दिखे लाइट झपके मारे है तो फ्रिज ने बंद कर दे। लेकिन जब, मेरी सुन ले पूरी, जब तक घर में नुकसान नहीं हो लेगा नी, इतना तू मानने कोनी। ना तू मन्नू बता, मैं फ्रिज ने पकड़े फ्रिज के धोरे खड़ी रहूं के? और भी काम होवे हैं, ठीक सै। इब तू दादी बन के मेरे धोरे बैठ गई, किमे चाय पाणी लिया। माँ देखे के कहेगी? के कहेगी? ढूंगा का ढूंगा लगा के बैठी है। फिर मेरे लोग धोरे बैठी हूँ, लोगां धोरे ना बैठी। आगी बात समझ में? अरे, गाम राम में रहो आपां। ठीक है। फिर गाम के बीच में बैठे सां, अपने घर में बैठे हाँ, अपने कमरा में बैठे हाँ। देख, ये चोचले मन्ने तो आंदे कोनी। जमा काले करते हैं। हेलो, के करूँ थी? तन्ने याद कर रही थी, इतनी हाण में तेरा फोन आ गया। हाँ, फिर फोन करूँ और ना मैं। ना, ना, इब्बे ना आ सकती, घर के सारे घर आए हैं। और नू फोन मत करया कर, मैंने कह राखी है ना, फ्री होंदे मैं आपे कर लूँगी। ये बता, भाभी होंदी तो धोरे, के कहूँ और मैं? मन्ने बेरा है तेरा जी। मजबूरी तो है ही। ना, ठीक है। उस दिन तो बड़ी तोड़ी बात पलटी थी, अक यो तो रसगुल्ले आला है और गोसे लेण आया है। आज देखूं, आज बदलो बात ने। ठीक है। आए, के बात है? किसका फोन था? ये तो एक मेरी फ्रेंड का था। क्या हो गया भाभी? यो दिखा है, जो उल्टा हाथ का चिप गया ना, तली में जाके सिर लागेगा। क्यां तै लागेगा तली में जाके सिर? किमे भूंडा कर रखा है? उस दिन तो नू कह थी, अक वा रसगुल्ले आला सै। फिर रसगुल्ले आला तो मैंने के कर दिया? इब किसका आ रहा था फोन? मेरी फ्रेंड का था, और तन्ने उस तै के मतलब है? चाहे मैं किसे तै बतलाऊं। मतलब क्यां तै कोनी? तू अपना काम से ती काम रखा कर, ठीक है ना? घर की बहू हूँ मैं, आगी बात समझ में? घर की बहू है तो बहू बनकर रहो, चौधरण ना बने। चौधरण क्यां तै कोनी बनूं, तू तो तड़के ने ब्याही बिक जाएगी। इस घर का रेख देख मन्ने करनी है, आगी बात समझ में? रेख देख करनी है, इब मेरे माँ बाबू बैठे हैं रेख देख करण नै, ठीक है ना? या लत्ते धोण की कही थी ना, क्यों नहीं आग लाई? फिर धोण लाग रही थी मैं लत्ते, आंदे मेरे सर पर चढ़ गई तू। हाँ, सर नहीं, चौबीसी का चौतरा है तेरा, सर पर न्यारी चढ़ गई तेरे मैं। बेरा मन्ने, तू रोवे न्यू है कि मैं आड़े रहूं किसी हूँ। रोण नै इतनी फालतू कोनी, आगी बात समझ में? रोए जा है तू मन्ने देख के, मैं क्यों रोऊं थी? और के भाभी, रोण में के कसर छोड़ राखी है? तन्ने आंदे तू मेरे सर पर चढ़ गई, न्यू तक तो पूछा कोनी किसका फोन था, राजी था, खुशी था, के था, के नहीं था। मेरी फ्रेंड थी और पूरे 6 महीने में फोन करया उसने आज। मंजू, जितनी तू मन्ने चलावे है ना, मैं इतनी पागल कोन्या, ठीक है? और या बात मैंने उस दिन भी कही थी, उम्र में है ना कुछ भी हो सके है, ठीक है? अर इतनी मन्ने भुंडी कोनी लागदी तू, मैं भी तेरे भले खातर सोचूं। तन्ने करया हो अपनी उम्र में, पर मैं ना करूं, ठीक है ना? मंजू, मुंह संभाल के। पर मेरे गेले क्यों मुंह लागे फिर तू? मैं अपना काम करण आ रही थी ना, मेरे धोरे किसे का फोन आओ, किसे का किम्मे आओ, तन्ने के मतलब है? तू क्यों टांग अड़ावे रे बीच में आके ने? क्यां तै कोनी अड़ाऊं टांग, मेरा कोई हक कोनी के? अक भाई के तो नू कह दे, अक ना तो तू मेरी किमे लागदी ना मैं तेरी, चाहे मैं कुआं में पड़ूं, चाहे मैं झेरे में लिकड़ूं, मन्ने टोको ए मत। फिर मैंने एक बात कह दी ना, मैं इसा कोई काम ना करूं, फिर भी बार बार आकर ना उसे बात ने छेड़ा है। एक बात बताऊं, जिस नक्शे कदम पे चल रहे हैं ना, वे ठीक कोनी, और बाकी तेरी सलाह है। वो तो किमें घणा ही रोड़ा बनन लाग गी, इसका जरूर जाप्ता बांधना पड़ेगा किमें न किमें। आज तो थोड़ी कहवै है, तड़के नै घणी भी कहवैगी। अरे इन हालां में तो ये ढाल की शिकायत देगी भाई ने, माँ ने। माँ, यो ले फोन पकड़ और फोड़ दे इसने। क्यों गए? के बात होती माँ? बात करण लाग रही थी मैं, सुमन का फोन आ रहा था। ए, फिर तू रोवे क्यों सै? रोण लाग रही भूंडी ढाल, बता मन्ने के बात सै? और के, न्यू के कहूंगी तेरी माँ ने, तन्ने तो रांड कह के बोला है माँ। बहू। ठीक सै माँ, मैं नहीं सुहांदी ना, तो कर दो मेरे हाथ पीले, काट दो मेरी रांद। तू चुप रह, मैं बताऊंगी उसे। बता, छोरी का रो रो के लाल मुंह हो रहा सै। ए, है कड़ै वा, नू बता मन्ने। आज की नहीं माँ, पूरे 10 दिन हो लिए उसने मेरे गेल जिद्दी लगांदी रही। मैं तो न्यू सोचूं थी, भाई का घर बस्या रहेगा, बस्या रहेगा। खामखा ही मैं माँ ती कहूंगी, माँ उसके सिर पे चढ़ेगी। तो तू मेरा मुंह माथा तो फूक कर मन्ने बताओ तो, और किमे बिना बताए मन्ने के बेरा पटेगा? मन्ने के बेरा था माँ, मेरे गेल तो इसे खसिया ला रही है कि रांद कटवा दूंगी तेरे भाई ने कह के ना माँ। ए, तू चुप रह, चुप रह। मैंने ऐसा कोई काम कोनी करया है जो करवा मेरे काले में सड़न लाग रही है। मैंने नू कह दी, तू चुप रह, चल मैं देखूंगी इसने। के सांड छूट गई, मेरी बेटी ने किमे कह देगी, के इस घर में रह जाएगी फिर वा? तू चल मेरे गेल, मैं देखूंगी इसने। कड़ै है वा, चल, उस टिंगर ने भी देखूंगी, उसके मेर भरनी है आज मैं। रमनजीत, ये लाडू के भाव दिए? लाडू 150 रुपये किलो है भाई। और मटर? मटर है भाई 200 रुपये किलो। 200 रुपये किलो? हाँ। मटर तो 130-40 बेचे करदे लोग, तू 200 क्यों कर दे है? मैं बढ़िया मैदा की है। अच्छा। हाँ। ये बढ़िया मैदा, इसका मतलब है दुकान पे तू ही बरतण लग गया के और देश बरतदा ए कोनी के? भाई, 200 रुपये किलो है, तन्ने लेनी है तो ले, नहीं तेरा काम कर यार। कोई ना भाई, मजबूरी है, दे दे आधा किलो और 1 किलो लाडू दे दे, लेकिन एक बात बताऊं हूँ। हाँ। पीसे कोनी सैं। पीसे बिना सौदा कौन देता? तो तेरे के खा की बात जा, हाँ, दे देंगे 2-4 दिन में। भाई, तन्ने तो उधार मैं दे दूंगा, तू उधार लेके 15 दिन दिखना नहीं उरै, फिर मैं बाजार में के दे के ल्याऊंगा भाई? अच्छा, इसका मतलब तो तैं म्हारा भरोसा ही खो दिया। तन्ने 5 दिन की कह की कदे छठा दिन करया सै के? भाई, या बात सोच सोच के तो नहीं 2 लाख रुपये उधार हो रही है। और सीधी ही बात है भाई, देख, पीसे है तो ले ले, और नहीं भाई, आगे ले लिए। एक बात बताऊं के, इन बातों में तो तेरी दुकानदारी खत्म होगी। क्यों, जो बढ़िया आदमी आओ ना, जो तेरे टेम पे देणी है, उनने तू दे कोनी, और जो तेरे खाण आले सैं, उनने दी जा सै, जिदे तो भट्ठा बैठ गया तेरा। कोई बात कोनी, वो तो ऊं भी बैठना है, उधार में ले जाएगा तो भी भट्ठा है बैठना है, कोई बात नहीं भाई, मेरी तो बंद ए हो लेगी, तू और ले लिए किते जा। कोई ना, मैं तो ले लूंगा, फिर मैं तन्ने संभलण की बात बताऊं हूँ, संभल ले। म्हारे वर्गे तो टेम पर दे ज्या सैं, फिर भी बोले कोनी, और जो खा गए ना, उनका जिक्र म्हारा आगे करे है ना, या बात म्हारा सहन कोनी होगी। भाई, भरोसा, भरोसा मतलब हम बांस दिए, ये भरोसा है कि तो करके ठप हो गया सौदा। भाई, तेरी गलती कोनी, ठीक कह सै, कोई नौकरी आला हो ना, तो तू भाज की तौल की पहली न्यू कह, बाबूजी ले जा। या स्थिति जमींदार की हो रही है, छठा महीना पीसे आवैं सैं। फिर तू पांचवें दिन का ना क्यों लेता भाई? अरे तन्ने तो फिर भी पांचवें दिन दिए सैं, चीकण तै ल्या के दिए हो, बकवास करण लाग रहा। और कोई ना, को दिन में ताला लागदा दिखा दूंगा इसका। कोई बात नहीं, म्हारा ताला ही लाग जाएगा। या 6-6 महीने ना ना करके तो याता होगी सारी। लोग 6 में भी कोन देंदे, थारा छठा महीना आवा तो भी। आ मेरे गेल। ए चौधरण, उरा। हाँ माँ। के बात है? तू ही घर के फैसले करण आली सारे? क्यों? के कही छोरी ते तन्ने? मन्ने के कह दिया? रो रो के इसके दीदे देख ले, जमा लाल हो रहे हैं। माँ, या स्यामी बोले, जिब ना तो इसकी जबान लाल होवे, ना इसके दीदे लाल होवे। मन्ने इसते कुछ भी ना कह्या। मन्ने इसते या बात कही थी, माँ तू लत्ते छोड़ के तू फोन कर लागी, के तो पहला लत्ते धो लेती। और मन्ने किमे गलत ना कह्या माँ। अच्छा, घणी तो बोला मन्ने, या न्यू रोण लाग रही है, तू कोन्या रोंदी न्यू बिना बात? माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है के? मेरा दिमाग खराब हो रहा है, मेरी छोरी के सर पर चढ़े तू। एक बात बताऊं, मैं कोई दूसरी कोनी, और ना मंजू दूसरी। मैं अगर इसने क्यां बात खातर कहूँ हूँ ना माँ, तो माड़ी ना कहती। मेरी बात सुन ले, बहू है तू और बहू ए बन के रह, चौधर में पादण की जरूरत ना है, कदे छदा ने मेरे पे। माँ, छितरण ने मन्ने किमे गलत कोनी कह्या, और ना मन्ने कोई सा कसूर कर राख्या जो तम ठाओगे मेरे पे। देख ले माँ, तेरा कभी क्यूकर जबान लड़ावा है, इसके शर्म ए कोनी माड़ी सी भी। के बात, शर्म ने मैं उघाड़ी हांडू हूँ, हैं? लड़ावेगी जबान तो, छोरे ने सर पर धर राखी है या। के रोला हो रहा है? रोला, छोरी के देख ले क्यूकर लाल दीदे हो रहे हैं। या री, या बड़बोली, जीण ना देंदी छोरी ने। मैं कोनी सुहांदी बाबू इस घर में। छोरी ने छेदण की के जरूरत है? अर मेरी बात सुन, तू बेरा ना किसे किसे नाम बता दे सै, मन्ने तो ये पाई सै। के ले आया सै यो? मन्ने के बेरा तै कौन सा नाम दिया था, मैं उड़े दुकान पर जाके भूल गया। बाबू। तू इसने तो रहण दे, पहले यो जो रोला नी यो सुलट ले। बाबू, किमे रोला कोनी, एक रासिर की बात कह दे, वाए भुंडी लागे है। और मेरी माँ ने तो वो काम कर रखे है, साचली कह दी, आंख में आंगली दे दी, बस बेटी की कहो ना, और बहू ने चाहे ठा के ना घर तै बाहर फेंक दो। मेरी बात सुन, या बहू या बात कहे ना, तो इसका भी घर में हक सै, अन भी किमे सोच समझ के कही होगी, इसकी भी सुन ले करे। इसकी भी सुन ली और तेरी भी सुन ली। के बात है, घर तै काढ दो दोनों जने लाके छोरी ने, और घणी मात भरण की जरूरत ना इसकी। मैं काढण की कोन कहूँ, मैं न्यू कहूँ, पहली न्यू तो देखना चाहिए, सच्चाई के सै और झूठ के सै। वो छोरी न्यू रो है, खामखां के फंड भरी के वा। बाबू, कोई फायदा ना है बहस करण का। क्यों, मेरी माँ ने हर जगह मैं ही गलत लागू हूँ, और जो इंसान गलत हो ना, उसकी भी या मेर लेकर खड़ी हो जा है, जाते तो बिगाड़ रखी है। आए, तू इतनी बात मारे, कड़े गैर चालदी देख ली मेरी छोरी, गलत देखी जा, डट जा, मैं भी पूछ ल्यूं। ए बहू, इब ताईं तो मैं तेरी मेर ल्यूं था, मेरी छोरी खातर या बात क्यूकर कह सै तू? बाबू, किमे कहूँ हूँ ना, तो किमे सोच समझ के ही कहूँ हूँ, ठीक सै? और बात रहगी थारी छोरी, के बात मेरी किमे ना लागती के? एक बात ध्यान में कर लिए बेटा, जै या बात कड़े भी गलत लिकड़ आई ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बाबू, और या भी बात कहूँ हूँ, जै या बात साची लिकड़ आई, फेर कोसे कुआं में पड़ोगे। अर मेरी बात सुन ले, या बहू के कहे, इस बात की सच्चाई मेरा आगे पेश करे अर मन्ने बता के बात सै, सूत नहीं आओगी नहीं इस घर में। बता। बता, मैं क्या सच्चाई बताऊं? मेरे का तो छोरी रोण लाग रही थी। पेश करण आड़े अदालत जम रही है। माँ, देख मेरी बात सुन, मैं मानू मेरा बाबू पिया खाई करे है, वो हो रहा ओवर। और दूसरी बात सुन माँ, देख मन्ने ना भुंडी कोन लागदी मंजू, ठीक है? और ना मैं किमे गलत कहंदी, माँ किमे कह्या है ना तो सोच समझ के कह्या है। और देख मेरी छोटी नणद है, और जै तू नू कहंदी हो ना कि मेरी बेटी ती कहण की जरूरत कोनी, भाई माँ ये तो जोड़े हाथ, मेरी होगी गलती, मैं आगे तो नहीं टोकूं। बेबे मेरी बात सुन, मेरी बेटी ते कहण की जरूरत कोनी, कहण वाली मैं बैठी सूं। चलो ठीक है भाई। हाँ, आई ध्यान में। आज तो तने कह दी, मेरी बेटी रुआ दी सै, आगे मन्ने उसकी आंखें में आंसू नहीं दिखने चाहिए तेरी वजह ते। ठीक सै ना, बाहर का रास्ता दिखा दूंगी बेबे, सौ का जोड़ एक सै। चलो कोई बात नहीं बेबे, मेरी गलती ये समझ जाएगी ना तो ठीक सै, घर बिगड़न तै पहले, ना तो देख लिया अपना आगा पाछा। माए, ए माँ। अरे हाँ। के करण लाग रही थी? मैं तो डंगरां का करण लाग रही थी भाई। ले माँ, ये पीसे हैं 2 लाख रुपये। हाँ। और परसों रजिस्ट्री करवानी है, जब जरूरत पड़ेगी। मेरे बेटा, तने नू बेरा, इसा तो मेरा दिमाग हो रहा है, के बेरा कड़े धर के भूलूंगी, और इतने रुपये नू भी, नू कर बहू ने दे दे जाके। किसी बात करे माँ, घर में तू बड़ी है, तो मेरा फर्ज बने तेरे ते रुपये संभलवाने। बेटा, मैं तेरी बात समझू हूँ, तू मेरी घणी इज्जत करे सै, फिर भी तन्ने नू भी बेरा है कि मेरी माँ का किसा दिमाग हो रहा है। देख ले माँ। तू नू कर, बहू ने दे दे जाके, वो अपना आप संभाल के धर देगी। कित जा रही है वा फिर? वो भीतरे सै। फिर मार ले आवाज एक बार। ममता ए! सुणे है के? अरे के बेटा, करन लाग रही थी? छान्नी छुन्नी करन लाग रही थी। अच्छा, अरे मेरा बाबू कित जा रहे हैं? तेरा बाबू का तो एक ही काम है बेटा, ताश बजाण का। देख, किसी बोली बात करन लाग रही है माँ। मैं नू कहूँ था, माँ, ये पीसे है नी, तू टेक ले। बेरा के कहवे है? नू कह, बेटा, बहू ने संभलवा दे। माँ, किसी बात करो हो, थम फिर भी घर के बड्डे स्याणे हो, रुपया दे ली तो थम संभाल्या करो। बेटी, तू समझ्या कर, तन्ने बेरा भी सै, मेरा जिसा दिमाग हो रहा सै। के बेरा इन्ने कड़ै धर के भूलूंगी, अर फिर तुम सारे मन्ने नू कहोगे, माँ के तो यही काम सै। चलो, नहीं मानदी तो ये पकड़, ठीक सै, और याद करके टेक लिए, मन्ने परसों चाहिए भी गए। ठीक सै, मैं धर दूंगी अलमारी में। हाँ, धर दे। पहले नू कर, ये पीसे धर के चा पाणी बना के दे दे बेटी। हैं, बाहर तै आया सै छोरा। अरे बेटा, मैं कर लूँ, थोड़ा डंगरां का और रह रहा सै। ठीक सै माँ, कर ले। हाँ, तन्ने रुक्का मारा जब आगी थी मैं। ले, मैं लाग जाऊँ गैल, आज। अरे तू रुक, तू चाय पी ले जा। मांगेगा जिद दे दियो तो काम बण्या कोनी। सही मौका है। बेरा नी कद आओगे। दो तो बोली तौला आ जे, अरे इतनी कोनी आई है। आ गई तू? के करन लाग रहा है? किमे नी, मैं तेरी बाट देखूं था। मेरी बाट देखा था? हाँ। मैं सरप्राइज लाई हूँ तेरे खातर। सरप्राइज? के सरप्राइज लाई? है किमे, पहले आंख बंद कर। हाथ आगे कर। पूरे 2 लाख रुपये हैं और ठीक है ना? 2 लाख? बढ़िया वाला फोन ले लिए। ये तो तन्ने मौज कर दी। हाँ, मौज कर दी। और कदे कोई देख ले ना, घाल ले ना साइड दे ही। ठीक है। तू भी के याद रखेगा मेरे प्यार ने। आईफोन ल्याऊंगा मैं तो। आईफोन? हाँ। और कपड़े भी ले आइए बढ़िया बढ़िया। ठीक है, चालूं मैं, उरे कोई देख लेगा। कित जा है, 2 मिनट तो बात कर ले। उरे यार, कोई देख लेगा। कोई ना देखता, और मन्ने बेरा है, म्हारे घर ना कोई ना था। मेरी माँ तो मौसी के जा रही थी, सांझ ती आवेगी। अरे थारा घरां कोई कोनी होगा, गाम में तो आदमी सैं। गाम क्यां तै इतना डर लागे तो जरूरी था प्यार करना? अच्छा, मेरे हाथ तुड़वा दे तू उरे। अच्छा, इसा उसका है? फिर कल आ जाइए, शॉपिंग भी कर आवांगे, रुपये तो आएगे। लको ले इन रुपयां ने, बड़ी मुश्किल ते ले आई हूँ। तू चिंता ना करे। ठीक सै। ठीक सै, पीक जा इब, उरे कोई देख लेगा। जा फिर तू, जा। देख ले, क्यूकर बोल है। सुणै के, छोरी खातर एक रिश्ता देख्या मैं। अच्छा। अच्छा के हो थी? तो आगे तो बोल, किसा रिश्ता है, कुकर के है, बताओगा जबे तो। आगे के, मैं तो जमींदार सूं, जमींदारां वर्गा देख दिया। अगले के चार पांच किल्ले आऊं सैं। अच्छा, और? और ना, अच्छा भला घर परिवार सै। तेरे बरगा तो होगा, मन्ने बेरा है। मेरी बात सुन ले, कोई लगे लुगे नहीं, पहले तो एक बात बताइए मन्ने, मेरे में के कमी थी? अपना तो टाइम कट गया, कोई लगे लुगे बालक देखांगे, तेरे तै दोबारा फेर कहूँ सूं। तन्ने एक बात बताऊं, लाग्या लुक्का का चक्कर में अर बेकाम की उम्र लिकड़दी जा सै, इस छोरी ने गेड़िया में दे ले। अच्छा बाबू, इतनी बोझ लगने लगी मैं? बेटा, बोझ की बात कोनी हो, म्हारा सिर ते भी तो फर्ज उतरे। कहण लग रहे बाबू, उम्र लिकड़ी जा, फलान लिकड़ी जा, बूढ़ी होगी इतनी हाण में मैं। ए रुक, काल की टिंगरी सै, के एक साल की लगा रहा है तू इसने? और बाबू देखो, मन्ने साफ सीधी बात है, मन्ने ब्याह भी कुछ ना करना, ठीक सै ना माँ? चाहे इब किमे कहो, मन्ने नहीं करना ब्याह। सुन ले तेरी लाडली की बात भी, इब के जवाब देगा? इसकी के बात सुणन लाग रही है? ब्याणी दा पिन सै, आज नहीं तड़के ब्याणी सै। मैं ब्याहण तो कोना नटदी, कोई ढंग का रिश्ता मिलेगा जब तो ब्याहंदा होगा, अक कोई धक्का देगा। माँ, तू भी मेरे बाबू की बातां में आ गई, जब मन्ने कह दी ना, ना करवाणा मन्ने इब ब्याह। या छोरी तो कद्दे हाँ कोन भरै। अर इब छोरी मेरी नाक कटवावैगी के? जड़ै मैं हाँ भर राखी सै, इब उड़ै के मुंह का धणी नाटूंगा मैं? बाबू, मन्नै नी बेरा, ठीक सै ना? अर वो मेरे घेटी में गूठा देणा चाहते हो तो वा बात अलग सै। मेरी बात सुण, ये पहले आले टेम ना रह रहे, अगर जब कह दी तो बस पत्थर में लकीर होगी। आई ध्यान में, जमाना बदल रहा सै। तू मेरी क्यूं माटी कुटवावै सै? दो रिश्तेदार गेली गए थे, उड़ै बोलण जोगा को रहूंगा मैं। तेरी इज्जत के चक्कर में छोरी नै मैं धक्का दे दूं? अर ना तो एक काम कर ले, तेरी इज्जत भी रह जाएगी, सारे काम हो जाएंगे। दो गोली ल्या दे, एक मैं खा लूंगी, एक इस टींगरी नै दे दूंगी। सही कहवै है माँ तू। माँ, मन्नै कह दी है, अर बाबू मेरी बात सुण ले, मन्नै नहीं ब्याह करवाणा, अर जै घणा मेरे गेल धक्का करेगा नी, मैं देख लिए, किते कुआ जे रट हो जांगी। फेर हांड लिए रस्ते करते, किसका करेगा। ये तेरे काम सैं सारे, या छोरी सिर पर का बोलण लागी। तू न्यू बता, इब मैं टेम सर इनका ब्याह नहीं करूंगा तो कुण करेगा? तू मेरी क्यूं बेइज्जती करवाण लाग रही सै? मैं तन्नै न्यू ना कहंदी, ब्याह मन्नै, कोई बालक सा देख ले, जिसनै हम भी न्यू कह सकां म्हारा जमाई सै, हैं? तू न्यू बता, नौकरी आला तो के बेरा पावै, कोन पावै, जमींदार अपणे बराबर का टोह कै ब्याह ही दूंगा, और के करूं? स्याणा, मेरी बात सुण, आली पाली का तो मैं भी कोनी देण दूं, साफ सीधी बात सै। सबकै तो नौकरी हूँ और कोनी हूँ, अर जमींदारां कोई ब्याह कोनी, इसका मतलब छोरी कुंवारी रहेंगी के? मेरी टींगरी अटक कोनी रही नै, घणा मन्नै बोलै। मैं अटकण की कोन कहूँ, मैं तो न्यू ही कहूँ सूं, टेम सर बालक नै ब्याह देणा, वाए समझदारी हो सै। इब घणा ए टाइम सै, 2 साल 3 साल और ना होगा ना, तो बाढ़ कोनी कूददी छोरी, इसी बात मारण लाग रहा। बाढ़ कूदण की तो मैं बात कोन करी, धक्के तै बात करण लाग रही तू। तन्नै कोई पौआ मरवा दे, उसके बाद तो माँ के घर मान दे, तन्नै काला करणा ए करणा, तेरी तो पक्की बात सै, देख राख्या मन्नै। अच्छा, आज या नौबत आगी के, मतलब मैं थोड़ी सी घूंट मार ल्यूं ना, तो इसका मतलब यो इल्जाम लागण लाग ग्या, मैं बालकां के रिश्ते गलत करूँ हूँ। अर मेरी बात सुण ले, जै घर में तेरे बरगी लुगाइयां की मानण लाग जां ना, तो सारे बालक कुंवारे रह जांगे, एक भी कोन ब्याहा जा। एक काम कर, मेरी नी चालदी नै, तू तेरे मन मान वो कर ले, तेरा जी करै उड़ै धक्का दे दे इसनै, मैं कुछ कोन्या कहंदी। अरे मेरे मन की तो चालण ही कोन द्यो, चालै ही थारी सै। क्यूं आकी रिया ले ल्यूं, तो बोल्या न्यू क्यूं करै सै? अर नहीं जड़ै करया, उड़ै से ही मेरी नाक कटी जावै, मानदे कोन तम ही। घणी मानै है ना मेरी। अर मैं भी देखूंगा, जड़ै मैं उस घर में रिश्ता करके आया हूं ना, उड़ै तै जाणता तू क्यूकर नाटैगी। अर एतवार नै चालणा है, याद राखिए या बात। के करण लाग रही ममता? ए माँ, ये पाणी गया, अर नाली सी बटली करी थी। आए ममता। हाँ। मैं न्यू कहूँ सूं, तेरा सुसरा मानण ना लाग रहा बेबे। माँ, मानण नै मेरे बाबू के गलत कहवै है? ठीक ए तो कहवै है, एक बार जाके देख आओ, कम तै कम पेटा तो भर ल्यो। इब न्यू बता, न्यू कह बोले किल्ले बो सै। हैं? आली पाली नै आजकल बूझै कौण सै? माँ, देख, न्यू तो वाए बात सै, नौकरी आला का कोई भरोसा ना होता। आज नौकरी सै, तड़कै कोनी। अर वाए बात सै, जिनके घर की जमीन सै, वे फेर भी आपका कमा खा ले हैं। अर इसी आपां नै आज ब्याहणी, इसी तड़कै ब्याहणी। तम तो न्यूए वो करो हो। इतनी पढ़ाई लिखाई का फायदा के होया, जे इसे के ब्याहणी है तो? माँ, मेरे बाबू ठीक कहवै है, अर नौकरी तो कर्मां की है, के बेरा नौकरी लाग भी जा, या कोई तसल्ली ना होंदी जे बालक पढ़्या लिख्या हो तो। अर एक बार पेटा भरण में माँ फायदा रहूगा, जाके देख आओ, मेरे बाबू कहवै है तो। देख लो बेबे, तमनै जिस तरह समझ में आवै न्यू कर लो। माँ, समझ में तो देख बाबू बड़ा स्याणा है, अर वो जो करै है वो ठीक ए करेगा। के बात होगी? ना, बात वो तो कुछ भी ना होगी। तो न्यू कर, वा रजिस्ट्री करवाणी है, वार होण लाग री है, वे रुपये दिए थे, ल्याके दे दे। अच्छा। जा बेटी, ल्या दे काढ के। धो दिए माँ कपड़े कुपड़े? कपड़े धो दिए बेटा, वो तेरा बाबू का था। के कहो था? वो बेबे के रिश्ते खातर। माँ, मन्नै बेरा है मेरी बेबे की उम्र ब्याहण जोगी हो रही है, तो ताम इतनी तोळ क्यों कर रहे हो? बेटा, तोळ मैं ना करी, तोळ करे तेरा बाबू, उसकै बात पल्ले कोनी पड़दी नै। तो माँ, तू मेरे बाबू नै कह भी सकै है। बेटा, मैं तो कह के छिक ली, तन्नै बेरा कोनी तेरे बाबू का, पौआ मारे पाछै किसा हो जा सै। इस बात का तो बेरा ही। हाँ। रुपये ना पाए अलमारी में। रुपये ना पाए अलमारी में? बेरा ना, हम तो अलमारी में धरे थे। ढंग तै देख के आई होगी। स्याणा, ढंग तै देख के आई सूं। ए बेटी। चंद्रपाल। हाँ बाबू। के गुड़ गुड़ की बतलाओ हो तम, बताओ भी कोनी। बाबू, तन्नै के बेरा कोनी, आज रजिस्ट्री करवा के आणी थी, अर तेरी बोड़िया तै रुपये दिए थे, या न्यू कहण लाग रही है अलमारी में रुपये है कोनी। एक दोबारा देखे, कदे और किते धर के भूल गई हो। या कौन सी बात कह चंद्रपाल, घर ही पीसे धरे थे तो गए कड़े? यही बात मैं पूछण ला रहा हूँ बाबू जी तै। बोलती क्यां तै कोनी? स्याणा, मैं के बोलूं, मन्ने तो पीसे अलमारी में धरे थे। बेटी, घर में पांच बंदे सां आपां, तो और किसने बेरा पावैगा? थोड़े रुपये कोनी, पूरे 2 लाख रुपये हैं। और आज यदि आपने रजिस्ट्री नहीं करवाई नी, वो बयाना मर जाएगा लाख रुपए का। वो तो मन्ने बेरा सै, पर मेरे तो नू ना समझ में आती, अलमारी में धरे थे, जमीन खा गई आसमान नहीं। मंजू! एक काम करे रे, या जिम्मेवारी तू खुद रखे रे। बाबू, मन्ने मेरी माँ ते कही थी, माँ तू टेक दे, लेकिन मेरी माँ बेरा के बोली, ना बेटा, या बहू टेक देगी। मंजू! बेटा, तो स्याणा तू मैं डरदी आई सदा। मन्ने क्यों सुना? मंजू, अपणा है ना अलमारी में पीसे धरे थे 2 लाख रुपये, और वे पाण ना लाग रहे, तन्ने देखे के? मन्ने के बेरा, थम ए ना धरे होंगे, मेरा पीसां का के काम? बेटा, ते पाणी तो मरे सै इसमें, बाकी तू किम्मे कहे जा। माँ, तू किसी बात करे है? अरे तो छोरी पर क्यों इल्जाम लगाण लाग रहे हो? बाबू, इल्जाम कित लगाया? हमने तो पूछी है। फिर पूछिए, मन्ने के धरे थे, किस ती दिए थे? तेरे ती दिए होंगे पीसे भाई ने। बेटा, तन्ने बेरा होगा। रुके छोरी, इसका हाथ में दिए थे ना भाई पीसे? हाँ, दिए तो थे। फिर गए कड़े? बेरा तो इसने सै। सच बता। स्याणा, तेरे सर की कसम, मन्ने तेरे ते प्यारा कुछ भी कोना, पर मन्ने 1 रुपया भी ओळ जोळ ना करी, मन्ने अलमारी में रुपये धरे थे। बेबे, अलमारी खागी? नहीं बेटे, मैं पूछूं, एक बात बता दे बेटा, मैं तेरे में अर मंजू में कदे फर्क कोन समझ्या, और जब पीसे पड़ते हैं ना तो बता दे। बाबू, किसी बात करो हो, जब मन्ने पीसे की जरूरत होवे तो मैं कह के नहीं मांग ल्यूं? अर मेरा के यो घर कोनी? माँ, या झूठ बोलण लाग रही है, मन्ने अपनी आंख्यां देखी थी, काढदी। हैं? हाँ माँ। आई बारे। मंजू, क्यों झूठ बोल रहे है? मैं क्यों झूठ बोलूंगी? तन्ने शर्म नहीं आई? माँ ले बता देगी, बता देगी। जब माँ बापू पूछण लाग रहे, भाई पूछण लाग रहे, तो बतांदी क्यों नहीं असली बात है? छोरा देख ले, कैसी भी बनन लाग रही है या। घर में ऐसे ऐसे काम करे या, तेरा घर सै और किसे का यो? माँ, तन्ने देखी थी अपनी आंख्यां ते? हाँ, अपनी आंख्यां देखी थी। और भाई के करेगा इसी लुगाई का, काढ दे इसने घर तै बाहर। मंजू, इतना बड़ा इल्जाम तो ना लगा। ए, मेरी बात सुन, इतनी सीधी बनन की जरूरत ना सै। मन्ने देख लिए तेरे हालात, तू तो क्याहे जोगी कोनी। अरे भाई, मेरे लेण की जरूरत ना सै, मैं तो एक नहीं, या छोरी के झूठ बोल रहा है? स्याणा, मैं साची कहूँ, मन्ने 1 रुपया भी ओळ जोळ कोनी करया, 2 लाख तो बहुत दूर की बात। तू एक काम कर बेबे, तू अपना रास्ता पकड़। माँ, मैं क्यों जाऊँ? माँ, मन्ने कुछ ना करा। डट जा माँ एक बार। क्या डट जा? डट जा। छोरा, तू चुप रह। पहले तो इसका हाथ छोड़ माँ। छोड़। तू इसके मेरे लिए छोरा है भी। सुन तो ले माँ एक बार। स्याणी, तन्ने रोण की जरूरत कोनी। डट जा। दूध का दूध और पाणी का पाणी भी कर दूं मैं। सब्र रख। और के कहो ये माँ? बात करण लाग रहा, तू की बात सै वा खुल के बता। बाबू, डट जा एक बार। ए, या देख माँ। देख ले माँ, पा गया होगा चोर। पा गया बेटा चोर। हाँ माँ, मन्ने बेरा था, पक्का मेरी भाभी ए पाओगी। भाभी ए पाओगी? मेरे क्या तो मार लग रही है। भाभी पाओगी के? भाभी पाओगी के? हाँ? देख, एक बार देख ले। मन्ने के बेरा, मन्ने मेरे घर में सांप पाल राखे हैं। आए, मैं तन्ने के समझा करदी? हैं? यार, इसने मैं के समझा करदी? डट जा माँ, जवान छोरी पै हाथ नहीं ठाया करदे। इसने तो मैं काट के दाब दूँ, वो भी कम सै। हाय, म्हारा लाड का यो सिला दिया तन्ने, हैं? तन्ने पीसे की जरूरत थी, तो चोरी करण की जरूरत थी? है जवाब तेरे धोरै कोई? एक बार चुप रह बेटा, बोलिए ना। सच्ची बता मन्ने, मन्ने सच्ची बता, सच्ची बता, कड़े गए पीसे? बता, मन्ने जीता मारूंगी आज। बता, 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 पीसे कड़े गए? कौन बता? वो डट जा। माँ, मारो ना। चुप रह। रुक जा बेटी। माँ। तन्ने मेरी सूं लाग, तू चुप रह जा एक बारी। बता मन्ने, पीसे कड़े गए? माँ, मन्ने उसते। किसते? उसते दे दिए माँ। उसते किसते? बता किसते? हैं? तू म्हारी इज्जत रौंद दी, म्हारी इज्जत रौंद दी तन्ने जमा। माँ, माँ, माँ। छोड़ दे मन्ने। मेरा कोई जरूरत नहीं माँ बाप की, जो मेरा हाथ है, मेरा हक सै अपनी जिंदगी जीण का। अच्छा? हाँ, हक सै मन्ने। पक्की बात है? पक्की बात है, नहीं रहना मन्ने इसे घर में। छोरी, नू नहीं बोल्या करदे। सही कहूँ मैं, अपने घर ने अपने सिर पर धर के नाच लियो। छोरा, ना जरूरत है कहीं की भी। लिकड़ जा, लिकड़ जा तू। माँ, के दो दिन देखण खातर मैं तन्ने नाट्या था। आज या छोरी इस बहू के ऊपर इतना बड़ा इल्जाम धरगी। मैं तन्नै जाए तो कहूं था, टेम रहंदी छोरी नै ब्याह दे। मन्नै कहण लाग रहा, मन्नै बेरा था, इसे इसे भी दिन देखणे पड़ जांगे। एक बात कहूँ माँ, या बहू मन्नै कहा करदी, हमने नी इसकी बात कोनी मानी, हमने तेरे तै न्यू कह्या, माँ तू समझा ले, लेकिन तेरे लाड नै आज देख ले के दिन दिखाण पे मजबूर कर दिए। माँ की होया करे छोरी अर बाप का होया करे छोरा। मन्नै के बेरा था बेटा, इतना बड़ा कदम ठा देगी या। अर या गैर चालण लाग रही है, मन्नै बहू की बात विश्वास कोनी करया नै। माँ, मन्नै तो या पहली बार बिठोड़ा में देखी थी उसका गेल्यां बैठी, मन्नै तो जिदे शक हो गया था। अर कही तो मेरे गल में घल गई। मन्नै इसकी बात पे विश्वास कोनी करया। मैं बोल्या, मेरी बेबे इसी हो कोनी सकदी, लेकिन या न्यू बोली, माँ नै तो कह सकै तू, अर मन्नै भी तेरे आगे कही, लेकिन तू मेरे तै के बोली, ना रे, तेरी बेबे इसी होवे कोनी। आज तो दिख गया होगा तन्नै। माँ। या जिम्मेदारी तेरी थी, माँ। उस दिन तो मेरी भी मिच री थी, जिकर तो मैं भी सुण्या था, फेर मैं इसनै न्यू कही थी, सच्चाई बताइए, मेरे आगै कोनी बताई अण रांड। इब सारे मन्नै कहे जाओ, ठीक सै, मेरा खोट सै सारा, वा भी मन्नै जाम राखी सै। ए माँ, रहण द्यो, जो होणा था ना, वो हो गया। अर तले चालो, तो छात पर चुकरदा दुनिया सुणै है, क्यों घर की बात द्यो। घर की बात तो जा ली बेटी, इब वो टिंगरी गई सै, न्यू नी बेरा जाओगी कड़ै। कड़ै कोनी जावे, मैं जाऊं, उसनै टोह के ल्याऊंगा। चलो। और तो कोई बात नहीं, रुपये आली मैं ओड़ सोड़ करूंगा आज। देख ले बेटा। इसी टिंगरी की तो मन्नै जरूरत कोनी, पा जान तो मार की जाती है। अच्छा ठीक सै बाबू, आ जा। क्या हो गया? क्या तुम, क्या तो बुलाया हूँ मैं? छोड़ आई मैं सब कुछ, मेरा घर बार, माँ बाप, सब कुछ छोड़ आई तेरे खातर बस। घर बार छोड़ आई? हाँ, हाँ। क्या खातर है? ब्याह करना हमने तेरे गेल्यां। घर क्यां नै बेरा पट गया था, पैसे मन्नै तेरे ती दिए हैं। किन ख्वाबां में जीण लाग रही है? मैं ब्याह कोनी करूँ तेरे तै। क्यों ना करे ब्याह? तू उस दिन का कहा करता, ब्याह करूंगा। मन्नै कद कही थी ब्याह करूंगा? कही थी तन्नै। इन ख्वाबां में ना रहिए, तेरे बरगी 36 आवैं हैं। बकवास करने की जरूरत नहीं है, तन्नै मेरी जिंदगी बर्बाद करके धर दी। मैंने के नहीं करया तेरे खातर? छोड़ दे। हाँ, छोड़ दिया मैंने तेरे खातर, मेरे माँ बाप सब कुछ छोड़ दिया। तेरे बरगी 70 आवैं हैं। छोड़ दो। देख, अपणे भाई में किसी कुल्हाड़ी मारी है, माँ बाप तै भी गई, अर यो भी धोखा दे गया। प्यार प्योर कुछ नहीं होता इस दुनिया में, कुछ भी नहीं। माँ बाप है तो सब कुछ है, भाई भाभी है तो सब कुछ है। माँ बाप अपने लिए कदे भी गलत नहीं करेंगे। आंधी होगी थी मैं इस प्यार में।